फूहड़ सी, सारी झाड़ू खराब कर दी। मैं काम कर लियो। किसने सुनाण लाग रही है? तू मारे थी ना कल झाड़ू, देखिए सारी सीक लिकड़ लिकड़ पड़े हैं। तो पुराणी हो रही है, लिकड़ेंगी इसमें तो सीक भी। पुराणी ने के 10 साल पुराणी होगी, जे किमे काम ना आता ना तो उसका हाथ मत लगाया कर। मन्ने तो किमे काम ना आता, मत कराया कर किमे काम। क्यों, महाराणी है तू? अर नू बता, पोड़ पर घेर में गई थी, 4 घंटे हो लिए, भैंसां ने पाणी ते प्याण गई थी, अक उन्ने धोरे बैठ गई थी बतलाण। भैंसां ने पाणी प्याण गई थी, कितना काम हो जाए, झाड़ू भी काढ के आई हूँ, डांगर भी नीर के आई हूँ। तन्ने बेरा सारे काम का ते, हमने के बेरा है? घर का काम ते जणू चुटकियां में हो जा है। चल ठीक सै, मैं तो घेर में जा रही थी, तेरे तो सिर्फ झाड़ू झाड़ू छोड़ के गई थी, झाड़ू भी ना काढी तन्ने तो। तू झाड़ू झाड़ू छोड़ के गई थी? तू नू कह अक उठ के बस घेर में गई थी, किमे काम है तेरे बस की? ए, कितनी झूठ बोल रहा है, सदा इतनी झूठ बोलदी आई, और किमे आवै तन्ने? मेरी गेल माथा तो मारे ना, समझ गई? ढोबरे पड़े हैं रसोई में, अर जाके धो ले बोल बाली। मैं ना ढोऊं ढोबरे ढाबरे, खुद धो जाके ने। तो के तेरा बाप धोण आवैगा? मैं भी ना करूँ काम। मेरे बाप ते ही मत जावे। या आंगली मेरे ते ना दिखावे, नहीं सात ने तोड़ के हाथ में दे दूंगी। बहुत बर्दाश्त कर ली तेरी। बड्डी है, बड्डी बन के रहा कर। बड्डी बन के रहन लाग रही हूँ, कौन सी दादी ना भागती मैं। तो के सर पे बैठेगी? घर का काम तो करना ही पड़ेगा। घर का काम तन्ने भी करना पड़ेगा, या बात तू भी दिमाग में बिठा ले। तो आज पाछे नहीं जागी घेर में, मैं अपने आप कर आऊंगी घेर का, तू घर का करया कर। सही है, ना ही तो मैं घेर का करूँ, ना ही मैं घर का करूँ, अपना कर लिया कर खुदे। के बात, तेरा बाप नौकर भेजेगा के दो चार आड़े? अच्छा, तेरे बाप ने नौकर छोड़ राखे हैं? मेरे बाप की तो भतेरी औकात है, एक बार कहण की देर है, नौकर दिखे है। किसी एक औकात है तो किसी एक नहीं, सब किमे दिखण लाग रहा है, कितने एक अच्छे हो, कितने एक बेकार। जाके काम कर ले अपना, मेरी गेल माथा ना मारे। एक बार कुहा चाहे 100 बार कुहा, मैं काम ना करूं और मेरे के लिए माथा खराब मत करे मेरा। ना करे ना तो मेरे भी जड़ ना राख्या। के बात होगी? बाहर ने क्यां तै लड़ो थी तम? बस सविता, जीण थोड़ी दे मने, सब दिन तो काम करूँ हूँ, फिर भी इतनी बोली जा है। छोटी छोटी बन के ना रहती, सासू बनन ना हो रही मेरी तो वा। मन्ने सुना थी अड़े ती, जो तू कहन लाग रही थी, अर वा। मन्ने के कह दी? जब काम करके आओ ना थोड़ा बहुत, तो सुनना भी चाहिए। तू कितनी देर पहले गई थी घेर में? 2 घंटे हो गए, मन्ने भी रोटियां की बाट देखदे, लेकिन तेरा कोई काम सामड़े ही कोनी। तो श्याणा, काम कितना हो घेर में, तमने ना बेरा के? बेरा तो है मन्ने, लेकिन थोड़ा बहुत नू भी देख लिया कर, घर के काम भी हैं, वे भी कर लिया तो कर। घर के काम करण लाग रही हूँ, इतने साल हो गए, इब तो पहले कोई शिकायत का मौका मिला है? लेकिन वा एक धक्का तो मेरे गेल खसिए करी जा है। तो खसिए करी जा, आराम तै समझा दे, लड़ना कौन सा सॉल्यूशन है? तो कितनी समझाऊं मैं उसने, तम नू सोचो कि मैं समझाती कोनी, मैं तो छोटी बेबे की ढाल भी राख ली मन्ने तो, अगली माने ही कोनी किसे ने कुछ। ना माने ना, तो अपना तू तेरा काम कर लिया कर, वो अपना कर लेगी, बात खत्म। तो मैं अपना ही तो करण लाग रही हूँ। अच्छा, एक बात बताओ, तमने उसकी इतनी मेर क्यों आण लाग रही है? वाए है के थारी लुगाई, अक मैं हूँ? अरे मेर ना आंदी, बालक सै वा भी, ज्यां तै कहूँ मैं तो। बालक कोनी, सबकी माँ बणन नै हो रही है, इतनी जबान चाल रहा है उसकी, उसने नू शर्म ना आती। अगर इसकी बड्डी जेठानी है, बेबे है, किमे लगा ले जी, तमीज तै तो बोले, इसी भूंडी बोले है। भूंडी बोले है ना, तो माँ ने कह दिया कर, लेकिन तू ना बोल्या कर, तू बुरी बन जाएगी सबके स्यामी। सही है, बढ़िया है। ये मैं बोल गई तो मैं बुरी होगी, और वा कुछ भी बोली जाओ, वा फिर भी अच्छी। कर्म इसे हो मेरे तो। मेरी बात सुन, थारे घर में मैं फिर भी काम करण लाग रही हूँ। अपने बाप के घर में मैंने कदे गिलास नून तै नून नहीं करया था। और तेरी भाभी की इतनी बोलण की औकात होगी मेरे स्यामी? के बोल गई वा तेरे आगे? ना, तन्ने के क्या बात का बेरा है? इतना सूधा मत बण्या यार मेरे आगे। एक फोन करूंगी मेरे बाप धोरे, थारे सारे कुणबे ने ठा ले जागा, फिर भी थारी सुणन लाग रही इस घर में रह के। तो तू तेरे बाप धोरे फोन क्यों करे है? तू के दबे उसते? तो इन हालातां तै तो करना ही पड़ेगा। रोज रोज मैं उसकी गेल माथा ही मारे जाऊंगी के? मेरा हो लिया दिमाग खराब। तू उसके गेली बराबर की लड़या कर ना, अर किमे कहवे तो नीचे गेर ले उसने। लड़ ली मैं तो बराबर की, मेरे बस की कोन्या इब। और उसकी गेल लड़ूंगी के मैं? उसकी औकात है मेरे स्यामी भी खड़े होण की? मेरे बाप ने धन दे दे के थारा घर ठोक राख्या है, वा ल्याई थी किमे? तो तू चाहवे के, वा बात बता दे ना। मैं तो नुए चाहूँ के तो अपनी भाभी ने समझा दे, ढंग ते रह लेगी और घर का काम कर लेगी, ना तो बेशक ठा के अपने दो डोबरे न्यारी हो जाएगी। और कौन से दो डोबरे, ल्याई है वा किमे? डोबरे भी मेरे हैं सारे। कोई बात ना, कुछ दिन पाछे आपे हो जावेंगे। आपां ने क्यों तावळ करनी न्यारा होण की? आपे हो जा बस। नू कहते कहते साल भर हो गया तन्ने, अक आपे हो जाएंगे न्यारे। ये क्यां ने न्यारे होंगे, इन्हें तो खाण ने मिल रहा है। मैं तो घरां जब भी जाऊँ ना, जब भी मेरा बाप गाड़ी भर के तो अनाज भेजे है थारे। फिर के हो गया? मेरी तनख्वाह तो मैं अपने धोरे रखने लाग रहा हूँ, अपने रुपये तो सारे बचे ही हैं। जब मैं तेरी तनख्वाह के भरोसे रहण लागी ना, तो मेरे तो सारे शौक मर जा। जे ब्याह पाछे भी मेरे शौक पूरे हो रहे ना, तो मेरा बाप करे है, तू ना करता। मानूं स्याणी, थारा ठाडा ब्योत सै, फिर के हो गया? ठाडा ब्योत है, मेरे बाप ने गरीब घर में नू सोच के ब्याही थी, कोई बात कोनी। गरीब घर के माणस मिलजुल कर रह्या करे, इज्जत करया करे, पर थारा तो वो काम भी कोनी। तेरी या भाभी गरीब घर की ना है, फिर भी कहे थोड़ी बहुत शर्म। अब कोई बात कोनी, मेरा पीछे तो किमे ब्योत कोनी, आड़े ढंग ते रह ल्यूं। तो तू चिंता ना करे, मैं डिम्पल गेली करूंगा बात अर कह दूंगा भाभी ने समझा दे। कर लिए बात, मैं इब और दिन बाट नहीं देखूंगी, ना तो फिर मैं ही न्यारी होऊंगी। तू किमे बोले या ना बोले। ठीक सै, छो में ना आया कर। नीटू। हाँ माँ। बेटा, तू सारा दिन आवारागर्दी में हांडा है, मन्ने तो ना लगदा तू ढंग तै पढ़दा होगा। अर कदे मैं बांगड़ ठा लिया ना तेरा बाप ने, तो तेरे गट्ट्यां ने जांगड़ देगा। माँ, इसा माहौल में पढ़्या जा है, रोज की रोज कलेश राखें ये दोनों भाभी। फिर इसा माहौल में तो हम भी घर तै लिकड़ जावां के? इनकी तो शर्म उतर रही है। तो समझा दो किमे थोड़े बहुत इन्हें, अर के न्यारे गेर दो। अरे मैं न्यू सोचूं हूँ, लोग तमाशा देखेंगे ना, न्यारे तो इन्हें इसे गेर दूंगी कि ये कमा के भी नहीं खा सकते। लोग किमे तमाशा कोन देखें माँ, अपना काम अपना चालेगा, थम इन्हें कह के देख लो। और सही कह है, अपना काम अपना तो चालेगा। इब दो बहू हैं घर में, उन्हें के पाड़ते वाड़े कर देवां, आपे घुले जाएंगी, आपे पड़ी रहेंगी तलाकण। तो माँ, पढ़ण बैठूं जद कह सो गए इनकी। बेटा, अपना कमरा बंद कर लिया कर अर के छत पर जाकर बैठ जाया कर। इनका खूंड बाजे ना, जे बीच में आया ही ना करे। कमरा बंद कर ले तो भी सुणा है इनकी। तेरी बहू आओगी जब के करेगा भाई तू? माँ, इनकी कलेश ने देख के छिक लिया मैं तो। और जब मान ले इसी आ भी गई ना, मैं सासू के गट्टे झाड़ दूंगा। बेटा, ब्याह तै पहले तेरे भाई भी दोनों शेर थे, इन बहुआं ने बना दिए गादड़े, और तेरा भी वो हाल होगा। मेरा वो ही कोनी हो माँ, ब्याह हो जाण दे, आण दे, जब थारी सेवा नहीं करवाई तो मेरा नाम भी नीटू नहीं। अरे म्हारी सेवा तो गई घुसड़ में, इन बालकां ने रोटी को दे नहीं ये पोकन, किसी सेवा करेंगी ये? क्यां तै कोन करे माँ, दोनों टेम उठदी के मारूंगा और बैठदी के मारूंगा। फिर न्यू कुहाइए अक माँ रांड खूंड बजवा री है, ये बूढ़ा बूढ़ी मरे कोनी, ज्यां तै कलेश हो रहा है। तो थारे भी ना के सै माँ? अरे आजकल क्यां ने कोनी माँ बापां का इतना शौक बेटा, तू क्यों कड़ा बावला रह गया? आजकल आळ्यां ने कोनी माँ, मन्ने सै। थारी सेवा में सब किमे तीरथ धाम सै। कोई ना, तेरा बाबू ने आण दे, देखा करूंगी बात, इनका मेटूंगी कलेश। रोज का हो गया भाई ये तो। अरे नुए बैठी रहेगी, किमे ताता सिला ए बनाओगी? के बनाणा तेरे ती, रोटी उटी बना दूं? चाह बना दे, वाए बहुत सै। क्यां तै गुस्सा में हो रही है? तेरा बहू आ रही, दो दो बनवा ले और पी ले, ये भी मेरी ए बाट देखेगा के बुढ़ापा में? बहुआं भरोसे तन्ने पी ली। मेरी तो पहले ए आसंग ना रहंदी, इसी भली दिखे सै वो। क्यां तै? के हो गया? होवा के था, तू तो घर तै बाहर रहवे सारा दिन, इन्ने तो कती उधम पेड़ा तार रख्या है ढूंढ में, कती शर्म नहीं रह रही दोनों बहुआं के। आज के हो गया? एक दूसरी की चोटी पाड़न होई रहे सै। फिर लड़ पड़ी? लड़ पड़ी दोनों जणी। आच्छा भूंडा और बोले सै, और फिर लोगां ने शिकायत दी, फिर म्हारे बरगे भूंडे होंदे हांडे। के करां भाई, जुण सी ती भी कहूँ हूँ, वा न्यू कह इसका कसूर सै, वा न्यू कह उसका कसूर सै। स्याणा, कसूर किसे का कोनी, इन छोरयां का है कसूर। ये कोनी बोले, ये तो कती भी तो बोले तो ये बोले, सुन्ने हो गए ये बालक, ना ये वो ए बालक सै के। कोई न्यू देख्या करदा ना तो गुद्दी पकड़ लिया करदे, के देखा है हरिन की बहू इतनी टाडा है, कोई भी हद कोनी। कमी तो इन्ने की है, पहला तो सिर पर धर ली, अरे इब इनकी सुणदी कोनी। कोई कोनी सुणै इब इनकी, ना ये सुणै किसे की, ये म्हारी कोनी सुणदे, बहू उनकी कोनी सुणदी। देख स्याणी, तू तो बीच में बोलिए ना, कुण सी कानी बोल पड़ी, वा न्यू कह इसकी मेरे ले है। तू पागल हो रह के, बीच में बोल पड़ी तो मेरा हाथ पा तोड़े पावेंगी, मेरी तो पहले ए आसंग ना रहंदी। बावला, मैं तो लुक जाऊं इस बात की मारी। घुले जाओ बेबे, लड़े पीछे अपना बैठ जियो। अरे माँ, मेरी बनाई थी एक कप चा, फिर या फालतू बन गई, पी ले। आए, तेरा बाबू ना बैठा दिखदा तने? तो माँ, बची एक कप है, अगर दो कप बची होती तो बाबू ने दे दूं, मन्ने स्पेशल तेरे खातर थोड़ी बनाई है। सही कह है बेबे, कुत्ते हम थारा गेट के, दोनों धणी बीर, चीज बचगी तो म्हारे ती दे दी, अर ना अपना खाओ सो और पेट पै हाथ फेरो सो। माँ, थमने तो किमे द्यो तो भूंडे, ना द्यो तो भूंडे। इब नू बता, पीवेगी अक खिंडा द्यूं बाहर नाली में? ले ले। के ले ले? सिर का दर्द ठीक हो जाएगा तेरा। ले, थारा तो किमे करणा ए बेकार है। करण ना बड़े थम पां दाबो म्हारे। मन्ने के समझाई थी थोड़ी देर पहले, ना बोल्या कर इनने। जी दुखी पावे सै न्यू। सुण गई, इन्नै न्यू शर्म ना आंदी, म्हारै बारणै बूढ़े ठेरे बैठे सैं, इनकी सेवा कर ल्यां, इन्नै टूक पाणी टाइम तै दे द्यां। ओ स्याणी, सारे न्यू हो रह्या है, जिस घर ना जा वो घर भला। आदमी प्रेरणा अपणे बड्यां तै लिया करै। तेरी माँ मेरे स्यामी आज तै नहीं बोली है, थारे पै बहू काबू कोनी आंदी। तम के कहणा चाहो, मैं मेरा घर उजाड़ ल्यूं? अरे समझाण तै घर उजड़्या करै के? रोज रोज की लड़ाई ठीक सै या घर में? तो समझाओ ना छोटणी नै भी, सारा कसूर बड्डणी का सै कोनी। मैं समझाऊंगा, है। तो कहणा चाहिए थमनै, बड्डे बुजुर्ग तो तम ए हो घर में। मेरी कौन मानै भाई घर में? क्यों, माँ नै कहो, वा कहवैगी उसनै। माँ की अर मेरी इज्जत तो कुत्ते बरगी इस घर में। किसी बात करो बाबू, हम जिसा कर द्यां ना, इसा छोटणा कद्दे भी कोनी करै। या बात वो कहे भाई, बेरा कोनी कौन सा घी घोट के प्याओ हमनै। ठीक सै तो, ना करदे तो न्यू लगा ल्यो अक हम काम कोनी करदे घर में। अरे काम का रोळा कोनी भाई। तो काम का रोळा सै, झाड़ू बगा के मारी उसकै के बात? उसकै हाथ पैर कोनी थे, जै उल्टा छान देंदी फेर? दो बहू इस घर में, मिल बांट के काम नहीं कर सकदी? तो मिल बांट के करण तो लाग रही, वा घेर का करै, वा घर का करै है। फिर रोळा क्यां का है? रोळा तो उनका आपसी में है। ठीक सै भाई। आपसरी में सै तो भाई समझा भी सकै है भाभी नै तू। तो समझा ली भाई मन्नै तो, मेरे लिए किम्मे कोनी कहंदी। तू तो उल्टी ए उसनै तू वो करण लाग रह्या है, राड़ पै धुआवै है, हौसला दे के। बिठाया तो न्यू था, वहाँ किमे रोळा समाधान काढांगे, यो मेरे तै शिक्षा देण लग गया। शिक्षा की कौन सी बात सै बाबू, जो हिसाब की बात सै वा ए कहण लाग रह्या हूँ मैं तो। ठीक सै भाई, तम ए हिसाब जाणो, मेरी बेइज्जती करवाणी है, रोज जुलूस लिकड़ै है, अड़ोसी पड़ोसी भी कहण लाग गे, थारा घर काबू कोनी के। ओ बाबू, जै तन्नै मेरे लिए कसूर लाग्गै है ना, तो मैं समझा दूंगा, वा किम्मे कोनी कहेगी। आप आप क्यां नै समझा दो भाई, रोळा मिट जाएगा। अर जै कट्ठा नहीं रहणा तो न्यारे न्यारे पड़ जाओ। तो कर दो न्यारा, मैं तो तैयार सूं न्यारा होण नै। मैं के ले रह्या हूँ, हो जाओ अपणे अपणे भांडे ठा के। भांडे के हैं? बताओ भांडे के हैं? तो राजी न्यू हो, न्यारे हो जाओ, इनके दो टूक फेरी हो रहे हैं तम इन्नै। बात इसी है, यो तो राजवीर तै दे दो, थमनै बणा के दे राख्या है, मेरा के उड़ै प्लाट में बणवा दो। हाँ, मेरे पास 20-30 लाख रुपये पड़े हैं, बणवा दूंगा मैं। क्यों, राजवीर तै पूरा हक देण लाग रहे हो? तो मैं दूं के, दोनों भाइयां का कुकरे बांट ल्यो। बाबू, मैं तो ज्यां तै कहण लाग रह्या हूँ, एक छात के नीचे रहेंगी, फेर जूत बाजैगा, फेर थम मन्नै सुणाओगे। अरे तम तो तीन भाई हो, जब भी थारा रोळा खत्म कोनी होंदा। हम छह भाई थे, 20 साल तक कट्ठे रहे थे, न्यारे बेरा क्यां तै होए थे, परिवार बड्डे हो गए थे। तो मैं कद कहूँ हूँ, म्हारा परिवार तो छोटा सा है, लेकिन के करां, आपसी में इनकी बणदी तो कोनी। थारा तो न्यू ए चाल ले जाएगा। इसकी नौकरी की बात चाल रही है, 5 लाख रुपये चाहिए हैं, करके दो। 5 लाख रुपये किस तरह दूंगा बाबू मैं? मेरा दोनों भाई करके दो। तो मेरे हक में 2.5 लाख, हाँ, मैं दे दूंगा। 2.5 लाख रुपये दे दिए भाई। ठीक सै। मैं दूसरे तै भी पूछूंगा। ठीक सै, पूछ लियो उसतै, बण जाएंगे तो बढ़िया है। ये ना पहले हक की बात करण लग गए, क्यां नै पार गेरोगे तम? अच्छा, पहले वार हो रही है, कहूँ था टेम तै चाल्या कर। अरे बेशरम माणस है, गाल में वो चलदी, तन्नै थोड़ी बहुत शर्म में नहीं आंदी? न्यू किस तरह बोलण लाग रह्या है? सही बोलूँ हूँ, वा बीमार पड़ी ताई, उसकी डॉक्टर डॉक्टर कै दिखा लियो, के बात है, माँ है थारी। फिर मैं एकला जाम राख्या हूँ, दूसरा कोनी, उसनै कह दे। अरे बड्डा तू है, तेरा हक सै, वो तो फिर भी बाळक सै। अच्छा, बड्डा हूँ तो मतलब मैं पीसे जाऊँ, उसका कोई हक कोनी? भाई, बड्डा के ऊपर वो है, सारी जिम्मेवारी, ठीक सै। तो इस घर में एकले हम ना रहते, वो भी तो रहवै है, उसने भी देखणा चाहिए घर में के चाल रहा है, के नहीं। ले, तम तो दोनों एक से हो। अरे माँ बाप सै थारे। माँ बाप सैं ना म्हारे, तो हम ध्यान दे लें, तू ना घर में घुसै। बुढ़ापा थारे में भी आवैगा, तम इन्हें ये दिन देखणे पड़ेंगे। अरे माँ बाप सही है, सारे तीर्थ धाम इनके चरणां में है, इनकी सेवा कर लेगा ना, सब कुछ मिल जाएगा। ते तीर्थ धाम है तो जाके न पूज ले, राख ले तेरे धोरै जै घणी बेरा हो तो। मैं तो राख लूंगा और पूज भी लूंगा, पर थारै कीड़े पड़ेंगे, कोए काढ़णिया भी नहीं पावैगा। म्हारै पड़ेंगे, वो तेरे क्यों दिक्कत हो रही है फेर? जिसी करो हो ना उसी भरोगे, खाट में पड़े पड़े सड़ोगे, बता। ठीक सै, इतना ज्ञान मत देवा हमने। आ जा। करण लाग रहा माथा खराब। चाल। गिंडू सा। सविता ए, ए सविता, एक गिलास पाणी ल्या दे मन्नै। के गोली लागी? ए पाणी दे दे, गोली लेणी है मन्नै। तो माँ, उठ के पाणी भी ना लिया जाता के इब? हाथ पैर तो चालते होंगे। ए बेटी, मेरी हिम्मत कोन्या जमा ए। तेरी तो हिम्मत होवे कोनी। तो मैं के तेरे आगे पाछे हांडे जाऊंगी? पहला तो यो घर का काम, फेर घेर का काम, उन्हें भी कह लिया कर कदे, वा भी इस घर की बहू होगी। ए, मैं तो कोई सी ने ना कहंदी बेबे। कोई सी ने क्यों ना कहती? सारी हाण सविता, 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 सविता। मैं दिखूं के? मैं हूँ इस घर में बस। बेबे, ल्या के दे तो ल्या दे, ना तो मेरे सिर पर खड़ी होकर दंगा ले ना। कोई ना ल्या के देती मैं। अर उठ के पी ले अर ले ले गोली, मरती कोनी तू। अर जब मर भी जागी तो क्या घटे है? अरे। ठीक है, पीछा छूट जाएगा। अरे माँ, मेरे कमरे के बाहर तै ना अपनी खाट हटा ले, जाकर ना उड़ै बाहर नै घाल ले। आड़ै मेरे कमरे के बाहर हाय हाय करे जा, नींद भी ना आती। सोऊं थी आच्छी भली पड़ी। हाँ, ये बेटी भी सी भुंडी लागण लाग गई है थमने। भुंडी ना लागती? हाँ। तेरी या बीमारी भुंडी लागे हमने। ये हरी बीमारी के किसे के बस की सै? ना, के किसे के बस की है? तन्ने पहले ही समझा रहे थे, मत ना हांडे इन सत्संगा में। जब तक तू गर्मी देखे ना, जाड्डे देखे ना, ठाओगी थोपड़े नै अर भाज लेगी। इबे बाबे संभालण आवेंगे के तन्ने? ए बेटी, बुढ़ापा बड़ा बैरी सै। बैरी सै, तन्ने उठ के ले ले पाणी, अर मन्ने मत रुक्के मारया कर, उन्हें बोले वा कड़े मरे है। आ घंटा पर की शकल आली, शर्म आवे के? के है? मेरे थप्पड़ ना मार दिए, नहीं कोहणी में तै हाथ काढ दूंगा। बूढ़ा बूढ़ी ओट दिए होंगे, मैं नहीं ओटूंगा। घणा बोलण की जरूरत ना है, समझ गया? अपणे घर रहा कर, तू आड़ै बुलाया किसने है? अरे मैं वा बात, लुगाई का मुंह कोनी लगदा ठीक से, शर्म आवे पर थारे शर्म कोनी। तो लुगाई का मुंह लागण ती हिम्मत चाहिए, औकात होणी चाहिए, वा तै कोनी तेरे में। सारी औकात सै, औकात थारे में कोनी। अरे तेरी माँ सै या, इसकी सेवा कर ले, कुकर करा ला रिया। तेरी के लागे या? मेरी ताई लागे है। तो ताई लागे तो तू ठा ले जा, तू रख ले ने। दो दिन रखेगा ना, थारे पड़ी पड़ी हाय हाय करेगी, तन्ने बेरा लाग जाएगा। ले तो जाऊंगा मैं, पर ताम न्यू कहोगी क्यां का लोभ में ले गया है, ताम भी कोनी बसण देंदी। हम ना कहते कुछ, तू इतना बड़ा जिगरा कर ले, इन ठा ले जा, म्हारा पीछा छूट जाएगा इससे। पड़ी पड़ी लाग रही है करण। चार आंगल की है, बात नहीं मारा ना। तू जा ना आड़े तै, और दोबारा बड़ मत जाइए म्हारे घर ना, बना दूंगी तन्ने ठीक। ए टट्टा बरगा माथाली। चला जा आड़े तै, नहीं पिट के जागा और भुंडा लागेगा। सुने, मैं तो चला जाऊंगा, जो ये पाप करण आ रही हो ना, थारे आगे आवेंगे, कर रहा होगी ताम भी कुत्ते की ढाले। हाँ, कोई ना आ जाएंगे म्हारे आगे। जा ले कड़ आड़े तै। कोई छोड़े, जिस तरह ईब सो ना बेऔलादा, न्यू रहोगे बुढ़ा, बुढ़ी रे। जब तक जो कुत्ते भै भै करेंगे, वे तो सुन लेंगे। इब तेरे बरगे भै भै ने क्यूकर सुनां मैं? सुन ली होगी। अक और बेइज्जती कराणी रह रही है, खड़ी हो ले आड़े तै और जाके कमरे में पड़ जा। मन्ने दिखणी नहीं चाहिए बाड़े। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। बेटा, इब तो तेरी माँ ने गुजरी कई दिन हो गए, घर का कलेश खत्म कोनी होंदा। उस्से का रोला था, इब तो दंदा मिटा लियो। तो बाबू, हम तो किम्मे कोनी कहंदे, उन डिम्पल और ने समझाओ, बिघन की जड़ तो वे सैं। उनती कहूँ थारा नाम ले दे हैं, थारती कहूँ उनका नाम ले दे हैं। हम तो दो रोटी खावां हाँ, और सवेरे लिकड़ जाऊं मैं, शाम ने बड़ूं घरां। मेरे पास समाधान कोनी इस घर का, मन्ने लिकड़ना पड़ेगा। तो समाधान तो थमने ही करना पड़ेगा, बड्डे तो थम ए सो। अरे बड्डे ने कोई पूछे भी है के? तेरा भाई भी आए बात कह दे है। मन्ने तो रोज बैठ के समझाण लाग जाओ, कदे उसने बिठाओ ना अपणे धोरै। वो समझाए कोनी मन्ने, वो तेरा नाम ले है, छोटला ती किम्मे कोनी कहंदा तू। ठीक सै बाबू, थारी तो ये बात, मेरे तो समझ में कोनी आवे ये बात। देख, यो रोला एक की तो मौत करा गया, अगला नंबर बेरा कोनी किसका है इस घर में। बेटा, जिस घर में कलेश हो ना, उड़ै भगवान का बासा कोनी होया करे। रोला हम कोनी करदे, वे करे हैं, अर उनकी मेर थाम ल्यो हो। मैं मेर ल्यूं हूँ, मन्ने घर तै काढ दो, फेर शांति तै रह जियो थम ही। घर तै काढण आले काम तो म्हारे होगे, हम लिकड़ांगे जब इस घर में शांति आओगी। ठीक सै, बजा लो खूंड, थारा किम्मे नहीं हो सकदा। आप आपकी लुगाइयां ने नहीं समझांदे कौन सा भी। मन्ने तो समझा राखी है, मेरे लिए तो किम्मे कहंदी ए कोनी, खूंड तो उस आली बजावे है। गऊ सै तेरे लिए तो, वा तो किम्मे बोलदी ए कोनी। तो बाबू, सारा तो घर का काम करण लाग रही, और के करेगी वा? घर में काम के छोड़ रख्या है? रोटी, झाड़ू, पोछा, डांगरां का मैं करूँ हूँ, खेती बाड़ी का मैं संभालूँ हूँ। तो आजकल की लुगाई इतना काम में ब्याह बोल जा है, पहलड़ी बात ना रह रही। फिर तो भाई थारी पार पड़नी मुश्किल है। अपने न्यारे न्यारे हो जाओ। डिम्पल तै भी यही समझाऊं था, क्यों गाम तमाशा दिखाण लाग रहे हो रोज की रोज? यो काम तो करणा ही पड़ेगा एक न एक दिन। फिर कर लो ना भाई। तो थम बैठ के कर द्यो हमने न्यारे, हम कद नाटां हां। वो नू कह यो घर मैं ल्यूंगा, बाहर उसका बनवा दे। मैं रपिये ले रहा हूँ भाई किमे? 3000 वो भी थारे ती दूं पिलसण के। तो बाबू एक काम करो ना, क्यों न्यारा बनाओ, घर के बीच में दीवार काट दो, आधा उसका और आधा मेरा। अच्छा, थम नू चाहो हो, दोनों भाइयां का आधा आधा हिस्सा आ जा। तीसरा भाई कित जागा और मैं कित बैठूंगा भाई? तो बाबू एक काम करियो, एक कानी तो तू रह जाइए और एक कानी वो रह जाएगा नीटू। अरे भाई, रहण आली बात कोनी, उसका भी तो इस घर में तीसरा हिस्सा है, वा बात समझ में कोनी आंदी है कि थामे हड़पोगे दोनों जने। तो जब उसका ब्याह होगा दे देंगे, हम के खा के मरां हां। ईब सिला रखे नू आगे दोगे थामी। प्रीति, ए बेटी, रोटी खा लिए। क्यां की रोटी, किसकी रोटी? जाकर उनकै खा ले रोटी राटी, और मेरे पे ना बनाई जा रोटी रोज की रोज। तो बेटी, रहूं तो थारे कानी मैं, रोटी उन कानी क्यूकर खाऊं? तो क्यों रहवे है? कितनी बार तो कह दी इस घर ते लिकड़ जा, लिकड़ जा, तू भी बेशरम हो रहा, उरे रहण लाग रहा। तो बेटी, थमने ही कही थी, बाबू उरन रह जाएगा और नीटू परन रह जाएगा। हमने या बात ना कही थी, तू धक्के रहण लाग रहा उरे। हमने नू कही थी, दोनों बाऊ बेटे उनके कानी रहो। तो नीटू उड़े रोटी खावे है, मैं आड़े खाऊं हूँ। तो नीटू तो काम करके देवे है, तेरा के कर ले? बेचारा साबत दिन माटी माटी होया रहे है, तू साबत दिन होक्के पाड़े उरे। मैं होक्के पाड़ू हूँ? डांगरां का काम कौन करे है? रहण दे ना बाबू, क्यों झूठ बोलण लाग रहा है? साबत दिन काम का तो मैं लागी रहूं हूँ। कदे तन्ने होक्का चाहिए, कदे तन्ने रोटी सब्जी चाहिए, तन्ने कदे किमे चाहिए, कदे किमे चाहिए, नौकरानी समझ राखी हूँ मैं तो। तो मन्ने तो एक छोटी सी होक्की धर रखी है अपनी उड़े, और तमाखू ल्याऊं अपना, और मैं आग बालूं बेटी, थमने कद सेधूं हूँ? सही है ना, ना सेधे तो, सेधेगा तो ये रास्ता नाप लिए अपना, किते और रहिए फिर। रोटी खाण तो इसे घर में आऊंगा, कित जाऊंगा? देख बाबू, रोटी उरे ना है, और ना ही मेरे पे बनाई जा। बेटी, नू किस तरह बोला, मैं किसके जाके पड़ूं? उनके चल जा सविता के, खा ले, बना के खुआ देगी वा। जब तो घणी बड़ी बड़ी बात मारी थी, मैं राख लूंगी, मैं राख लूंगी, अब क्या हो गया? फिर तू मेरे बेटे की बहू कोनी के? मैं तो किसे की बहू कोनी, बेटे की बहू कोनी, नौकरानी हूं ना मैं तो। तो दो रोटी तो कुत्त्यां के भी गेर दे हैं, मेरी दो रोटी बाहर आओगी। तो दो रोटी फालतू बनाऊं भी कोनी मैं, बस दो मेरी रोटी और दो मेरे खसम की, इतनी रोटी बना म्हारे ढूंढ में, उस तै फालतू ना बनती। बतेरा खुआ ले थारे ते, किमे आगे ना है म्हारे, बुराई आणी है वो भी, इबे भी आण लाग रही वा तो। हमने के बुराई दे दी बेबे? देण लाग रे बाबू, और के करोगे इबे? कि मेरा ध्यान कोन रख, पड़ोसियां की बात जा रही है। तो डिम्पल 10 दिन पहला कही थी, दवाई लाइए, मेरे पेट में दर्द रहा है, ल्याई उसने? किते कुआ झेरा मिलता हो ना, मर जाओ जाके ना, क्यों म्हारी छाती फूक राखी है? सही है, वा मरगी टेम तै पहले, तू और मर जा, कलेश कटे। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात सविता। पिता का जिंदगी भर भी। हाँ। मैं नीचे रुक्के मारूं था, तन्ने सुनी कोनी। रुक्के मारण ने के गोली लागी? अर ठा के मुंह सीधा ऊपर भाज आया। नू शर्म कोनी आती अक बहू बेटे का घर है, किस हालत में बहू हो? ए बेटी, मैं बताई थी रे, रुक्के मारे थे, के बेरा तन्ने ना सुने होंगे। तो क्यों मारे रुक्के? अर के करण आई बाड़े? के रह गया तेरा? ए, वो प्रीति गुस्सा में हो रही है, नू बोली मेरे पर रोटी कोन पुआवे। अच्छा, प्रीति पर तो रोटी ना पुआवे है, अर मैं, मेरे तो पु जांगी। उस नीटू ने राख रहे हैं, वो थोड़ा है। अर या बात पहले ही खोल दी थी हमने, एक जने ने राखांगे, म्हारा ब्योंत कोनी थार दोनों तै रोटी खवाण का। तो बेटी, मैं इस घर का सदस्य हूँ, तेरा बाप सूं, मेरे भी दो रोटी कोनी? म्हारे घर में हम बस तीन सदस्य हैं, मैं, थारा बेटा और वो नीटू। चौथे का कोई हिस्सा कोनी म्हारे घर में, ठीक है बाबू? और आज तै आ गया है, दोबारा मुंह उठा के म्हारे मत आ जाइए। जब वा ना देती ना रोटी, तो रोड पे बैठ जा कटोरे लेके और भीख मांग ले, पर हम ना देवां। ठीक सै बेटी, सब किमे करके दे दिया इस घर तै ही। बेटे पाल दिए, पोस दिए, कामयाब कर दिए, घर बना दिया, ब्याह कर दिया, अर म्हारे ठोकर लग गई है। तन्ने ही कर दिया सब किमे, तन्ने न्यारे ना ना करया, हर माँ बाप करे अपनी औलाद खातर, शान कोनी कर रख्या तन्ने म्हारे पे। अर माँ बाप करे है ना, उनकी सेवा भी हो है। थारी ढाल कोई उल्टे जवाब कोनी देंदा। आज के टाइम पे कोई सी औलाद ना है जो अपने माँ बाप ने बिठा के रोटी देती हो, काम धंधा करे है। तू करे है किमे काम धंधा? इबे तो तेरे हाथ पैर चाले हैं, दो आने कमाण जोगा है तू। जब कमा के ल्याओगा ना तो रोटी दे दूंगी, ना तो बेशक लिकड़ आड़े ते जा, म्हारे घर में कोनी जगह। मन्ने बेरा है, कमाए बिना टूक कोनी इस घर में। फिर मन्ने मजदूरी में कौन रखेगा? मन्ने मजदूरी पे कौन रखेगा इस उम्र में? बतेरे इसे आदमी हैं जो तेरे ते भी घणे बूढ़े हैं अर काम धंधा करे हैं। अर साफ सी बात है, म्हारे तो दो रोटी बच रही होगी ना, मैं तो किसे कुत्ते ने गेर दूंगी, पर तन्ने ना दूं। ठीक सै बेटी। जा इब, अर आगे मत आ जी आड़े। अर जब बेइज्जती करवाणी हो तो बेशक दिन के चार चक्कर काट लिए, मेरा कोई फर्क ना पड़ता, ना मेरी जबान घिसती। आ ले आड़े ठा के मुंह। घर आली मरी ना, जिब मेरा दुख होया कि क्यों मरी, फिर मन्ने इब लागे है, वो अच्छे कर्म लिखा के ल्या रही थी, टेम पर चली गई। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना, जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना, जिद आवे बुढ़ापा तू पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। बाबू, ये पंचायत क्यां जोड़ी है? मैं बताऊंगा, थमने अति कर राखी है। अरे दो दो बेटे थम, अरे बूढ़े की दो रोटी भारे होगी थमने, दे कोनी सकदे? तो देण तो लाग रे। और देण लाग रहे हो, जब थम रोटी देंदे हो तो हम क्यां नै आवां रे? तो बिना रोटियां जी रहे हो। अर कोई ना, अर कोई बात कोनी, जे इतनी मेर आ तो गेल ले जा, छोरी बटेऊ कोन्या, थारा के किमे फर्ज कोनी बनता। सै, म्हारा बाप सै, ले जावांगे, थारा भरोसा कोनी छोड़ा। हाँ, तो हम तो छक लिए ना रोटी दे दे के। के बोलण लाग रही? देखा थे कि ताम के बेरा सुधर जाओ, सुधर जाओ, नहीं सुधरोगे, हम तो बाबू लेण आए हैं और लेके जावांगे। तो ले जाओ ना फिर, किसने सुनाने लाग रहे हो? चुप हो जाओ, थारी बतेरी सुन ली। के बात बेटा, ये गुस्सा हो है? यो गुस्सा पहला तो कोनी आया थमने। कोई बात कोनी बाबू, ये दिखावा करे हैं। अरे हम तो लेण आए हैं, अरे आपने लेके चालांगे। कित्ते कोन जा बेबे हो? ना भाई, हम तो ले जावांगे। अरे कित्ते कोन जा? उरे के बेइज्जती करवाई जा, ताने सुनी जा। बतेरी हो ली बेइज्जती, इब कोनी हो। क्यों? जिद ये भाभी रोड पे काढे थी, जिद बेइज्जती कोनी हुई थारी, बेइज्जती होण लाग रही है, हम लेके जावां जिद। ए बेटी, गाम राम कहण लागे इनने। वह तो हमने भी पड़ोसियां ने बेरा पाट्या है कि बाबू साथ नू नू होवा है, हम जाके ए बेबे डट जा। मेरे ती दो टूक दे हो, वो भी सारा दिन खेत में पेली राखो हो। अरे भाई, गलती होगी म्हारे पे, माफ कर दो, दोबारा ऐसा काम कोनी हो। क्यों गलती मानने लग रहे? चुप हो जा, तेरे ती कह दी ना, बतेरी हो ली। भाई डिम्पल सही कह है, थमने कित्ते जाने की जरूरत कोनी, इब थम इस्से घर में रहोगे, वो भी म्हारे गेल्या। किसी बात करण लाग रहे हो थम? हम क्यों राखांगे जब और कौन रखेगा? माँ बाप कोनी अपने, अक यो भाई कोनी। ए बेटी, पहले भी थारी इस घर में चाली है और आगे भी थारी चालेगी। ना बाबू, थारी चालेगी आज तक। ना भाई। ना भाई, हमने दिखावा करण की जरूरत कोन सै, इब हम आए सां और लेके जावांगे। हमने तो बताई कोनी, हमने तो बेरा पाट्या है, बाबू रोड पे जाण लाग रहा, हम जाते आया हाँ। अरे इब तम नू कहो हो, ना हम राखांगे, ना भाभी, हम तो लेके ही जावांगे। सही कहा बेटी, मैं इन गेली रहूं कोनी, थारे गेली चालूंगा और सारी मेरी जमीन जायदाद थारे नाम करूंगा। ना बापू, मन्ने जमीन जायदाद कोनी चाहिए, मन्ने तो बाप चाहिए कि मेरा बाप गुजर गया था, उसके बाद थमे माँ बाप सो मेरे। चलो। बाबू, गलती होगी म्हारे ते। हाँ बाबू। ना बाबू। बाबू, चल। ना भाभी, रहण दो अब, हम तो जावां। बाबू, म्हारे पे गलती होगी, माफ कर दो हमने। इब पछताण ते के फायदा है? पहले कही थी ना, दो टूक दे दे, जब तो मानी कोन तै। तो श्याणा, मन्ने नू थोड़ी बेरा था अक नू हो जागा। इब देख लिया, बटेऊ और छोरी कितनी बेइज्जती करके गए हैं। सही कहा भाई डिम्पल, सारी गलती अपनी ही है। अरे एक काम कर, इब तो जाण दे बाबू ने, एक दो दिन में समझा के ले आवांगे, मान जागा बाबू तो। ठीक सै भाई, देखो मानेगा के ना। अर कान खोल के सुन ल्यो, आज पाछा जब बाबू तै किमे कही है ना, तो म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। हो रही है म्हारे तै गलती, मानण तो लाग रहे हम, आगे कुछ ना कहवां। या गलती है, जब थारा बाप गेली कोई नू करे तो और? तो देवर गलती मांगण तो लाग रहे हैं, कर दियो माफ। राम राम जी सारयां नै। वीडियो थमने देख ली भाई, इस वीडियो में हमने के दिखाण की कोशिश करी है कि माँ बाप बालकां पै बोझ हो जा हैं। बूढ़ा होंदे नू सोच ले हैं, ये तो फालतू हैं, उनकी सेवा नहीं करदे। अरे नू देखो, बूढ़ा काल ना थमने भी होणा है, थम भी माँ बाप बणोगे, तो अपणे माँ बाप के लिए इसा काम नहीं करणा चाहिए। नू कहा करें भाई, माँ बाप की सेवा तो एक तीर्थ है, यो तो भागां आळे नै मिले है। जो ले ले है ना, वो सफल हो जाए है, और जो नहीं करता, वो वंचित रह जाए है। बाकी स्टोरी थमने देख ली भाई, म्हारी कोई कमी रह गई हो तो कमेंट करके बता दियो, आड़ै सी हमने कमी छोड़ दी, ताकि हम अपनी आगे आने वाली वीडियो में उनका सुधार कर सकां। बाकी और कुछ भाई? और पहले भगवान तो माँ बाप होते हैं जी। सबसे पहले आप लोग, जितने भी लोग मेरे वीडियो देख रहे हैं, हमारे सारे टीम के साथ। घणा के कहणा भाई, नू कहा करें, जिसने करी है मात पिता की सेवा, उसका बेड़ा पार है, और जिसने दुखाई मात पिता की दिल आत्मा, वो डूबता मझधार में। बिल्कुल। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।